मृत्युदं ओतारं रत्नदातवम् अग्नागाय वीतये अयं मुहूर्तस्य मुहूर्तोऽस्तु माता काली परदेवताय नमः। एतस्य मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानाम् अत्यन्तानुकूल्यताः वरप्रसाद सिद्धिरस्तु सर्वं फलसिद्धिरस्तु। अग्नये नमः। अग्निप्रतिष्ठापन मुहूर्त सुमुहूर्तोऽस्तु। बोलो अग्नि भगवान की जय। ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् ओम भूर्भुवस्सवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। स्वाहा। वायुव्याग्नेयान्तं स्वाहा अग्नेये नमः। ओम श्रीमन्महा यज्ञेश्वराय नमः। एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम नैऋत्य ईशान्यान्तं स्वाहा अग्नेये नमः। यज्ञेश्वराय नमः। एकं द्वे त्रीणि चत्वारि तन्मध्ये वरुणाय दक्षिणाय स्वाहा अग्नेये नमः। एकं द्वे त्रीणि चत्वारि तन्मध्ये वरुणाय उत्तराय कुबेराय स्वाहा। एकं द्वे त्रीणि चत्वारि अग्नेये नमः। ओम भूर्भुवस्सवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। स्वाहा। अग्नेये नमः। बोल यज्ञ भगवान की जय। अनेन महागणपति देवता उत्तिष्ठ गणपति देवता सहिता कालभैरव देवता सहिता महाकाली देवता सहिता प्रत्यंगिरा देवता सहिता होमांच कर्म करिष्ये। చెప్పండి మమ సంపూర్ణ నరఘోష శత్రుబాధ రుణబాధ శరీరబాధ ఆరోగ్యబాధ సమస్త ఈతిబాధ నివారణార్థం మాత మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి స్వరూపిణి శ్రీదేవి శరన్నవరాత్రి మహోత్సవ శుభకర్మణి చతుర్థ दिवसरे महालक्ष्मी अवतारिकेन विशेष काली सन्निधौ प्रदोष काले लक्ष्मी गणपति उत्तिष्ठ गणपति सहिता महा काल भैरव सहिता काली देवता सहिता महा प्रत्यंगिरा सहिता नवग्रह इंद्रादि दिक्पालक अहम करिष्ये। बोलो यज्ञ भगवान की जय। ओम श्रीं स्वाहा ओम श्रीं ह्रीं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते स्वाहा। हरि ओम लं नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं हर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि तं साक्षादास्मास नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि। स्वाहा। अवत्वमाम् अवतु वक्तारम् अवस्तोतारम् अवधातारम् ब्रह्मासन्निधो वाजिप्या सिद्धो मन्त्रो। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं కొంచెం అటుకులు వెన్ను ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा
सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं गंगणपते वरवरदा सर्वजनमे वशमानाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय स्तुमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय स्तुमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय स्तुमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय स्तुमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय स्तुमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं क्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते गदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते एकदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते एकदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते एकदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओम नमो भगवते एकदंताय अष्टमकाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने आं ह्रों ह्रीं गंगे
उत्तिष्ठाय स्वाहा। और नमो भगवते गदन्ताय अस्तमुखाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने। आं ह्रौं गं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। ओं नमो भगवते गदन्ताय अस्तमुखाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने। आं ह्रौं ह्रीं गंगे गे उत्तिष्ठाय स्वाहा। ओं नमो भगवते गदन्ताय अस्तमुखाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने। आं ह्रौं गंगे गे उत्तिष्ठाय स्वाहा। ओं नमो भगवते गदन्ताय अस्तमुखाय लंबोदराय उत्तिष्ठ महात्मने। आं ह्रौं गंगे उत्तिष्ठाय स्वाहा। बोलो उत्तिष्ठ गणपति भगवान की। ओम अदिते मुग्गस्वाहा। अदिते मुग्गस्वाहा। देव सविता पशुविघ्नमगाय दिव्यौषधाय केतुकेतुना पुनन्तु मां। హోమ చూర్ణం గిట్లా తీసుకోండి. హోమ చూర్ణం ఆ మధ్యలో ఉన్నది. बोलो श्रीमन महागुरु गुरु भगवान की। सद्गुरु भगवान की। ओम परमतत्वाय नारायणाय गुरुभ्यो नमः स्वाहा। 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 बोलो सद्गुरु बाबा महाराज की। अदिते मुग्गुस्वा अनुमते मुग्गुस्वा सरस्वते मुग्गुस्वा देव सविताः नल्ल నువ్వులు। बोलो श्रीमन्महा काल भैरव भगवान की। स्वाहा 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 स्वाहा
स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा स्वाहा। बोलो काल भैरव भगवान की। अदिते मुग्गुस्वा अनवते मुग्गुस्वा सरस्वते मुग्गुस्वा देव सविता वसविघ्नमका दिव्यौषधाय केतुके చెప్పండి మమ సంపూర్ణ భూతగ్రహ ప్రేతగ్రహ శాకిని గ్రహ చండాల గ్రహ దుర్దోష పీడ నివృత్తి ద్వారా సంపూర్ణ మహాపీడ నివారణకై మహాప్రత్యంగిర దేవత హవనం అహం కరిష్యే। बोलो प्रत्यंगिर माता की। बोलो कंकाली काली माता की। ఉప్పు ఒకసారి వేయండి, మిరపకాయలు ఒకసారి వేయండి, రెండు అట్లా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధిం శత్రుం మోహయ మోహయ ఉచ్చట ఉచ్చట మారయ మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఓం ఫట్ స్వాహా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధిం సిద్ధిం శత్రున్మోహయ ఉచ్చట మారయ మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఓం ఫట్ స్వాహా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధ శత్రున్మోహయ ఉచ్చట మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఓం ఫట్ స్వాహా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధ సిద్ధిం శత్రున్మోహయ మోహయ ఉచ్చట మారయ మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఫట్ స్వాహా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధిం శత్రున్మోహయ ఉచ్చట మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఫట్ స్వాహా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధిం శత్రున్మోహయ ఉచ్చట మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఫట్ స్వాహా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధిం శత్రున్మోహయ ఉచ్చట మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఫట్ స్వాహా। ఓం క్లీం క్లీం కృత్యా సిద్ధిం ఉచ్చట మారయ మారయ ఆగ్నేయ పాలయ పాలయ। ఓం ఫట్ స్వాహా। ఓం
क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आज्ञेय पालय पालय फट् स्वाहा ॐ क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय स्वाहा ॐ क्रीं क्रीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय मोहय उच्चटमारय मारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्चटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय मोहय उच्छटमारय मारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय मारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय मोहय उच्छटमारय मारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय मुच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय मारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओं क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा
ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारयाग्ने पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारयाग्ने पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय मारय आग्ने पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय शत्रुन्मोहय मोहय उच्छटमारय आग्ने पालय पालय स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय मालय मा शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं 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 ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय फट् स्वाहा ओम क्लीं क्लीं कृत्या सिद्धिं शत्रुन्मोहय मोहय उच्छटमारय आग्नेय पालय पालय स्वाहा मोहे उच्छरे मारे मारे आग्ने पाले पालय ओम फट् स्वाहा बोलो उत्तिष्ठ गणपति महा श्रीमन महा प्रत्यंगिर माता की कंकाली काली माता की रक्त काली माता की श्मशान काली माता की उग्र काली माता की भद्र काली माता की अनेन मूल मंत्र हवनाक्षकर्म करिष्ये अम् अंगुष्ठाभ्या नमः तं तर्जनीभ्या नमः मम मध्यमाभ्या नमः अम् अनामिकाभ्या नमः तं कनिष्ठाभ्या नमः ओम भूर्भुवस्सुवः अस्त्राय फटो अपौपस्पृश्य श्रीकाली परदेवता हवनाक्षकर्म करिष्ये बोलो काली माता की श्मशान काली माता की उग्र काली माता की भद्र काली माता की ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः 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 ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः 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 ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः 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 ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा ओम क्रां क्रीं क्रौं ठः ठः ॐ फट् स्वाहा
ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा ओम क्रां क्रीं क्रों टाह टाह ओम फट स्वाहा। बोलो काली माता की जय। रक्त काली माता की जय। अदिते मुग्गस्वा अनवते मुग्गस्वा सरस्वते मुग्गस्वाहा देव सविताः ओम प्रसविघ्नं सुविघ्नं प्रदाय दिव्योषधाय केतुकेतुना पुनन्तु माम् ओम ऐं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ఏదని హెచ్చుగా ఓం ఐం జగత్ప్రసూత్यै నమः स्वाहा ओम ऐं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं क्लीं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं क्लीं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं क्लीं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं क्लीं ओम जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं क्लीं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 क्लीं ओम ऐं ह्रीं क्लीं गम ओम ऐं ह्रीं क्लीं जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा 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 ओम ऐं ह्रीं क्लीं ओम जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं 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 जगत्प्रसूत्यै नमः स्वाहा। बोलो श्रीमन्महा काला माता की जय। अदिते मुग्गस्वा हनुमते मुग्गस्वा सरस्वते मुग्गस्वाहा। ఆవాలనే మాట ఉన్నాయి ఇంకా నవగ్రహాలు కాదు అన్ని మిక్స్ కొట్టు. ఇవి ఉన్నాయి పక్క పెట్టుకో. बोलो महावीर हनुमान की जय। पंचमुख वीर हनुमान की जय। प्रत्यंगिर हनुमान की जय। ओम ह्रीं हरमर्करमर्कनाय नमः स्वाहा ओम ह्रीं हरमर्करमर्कनाय नमः स्वाहा ओम ह्रीं हरमर्करमर्कनाय नमः स्वाहा ओम ह्रीं हरिमर्करमर्कनाय नमः स्वाहा ओम ह्रीं हरमर्करमर्कनाय नमः स्वाहा ओम ह्रीं हरमर्करमर्कनाय नमः स्वाहा ओम ह्रीं हरमर्करमर्कनाय नमः स्वाहा
ओम ह्रीं मर्मकर्मकराय नमः स्वाहा ओम ह्रीं मर्मकर्मकराय नमः स्वाहा ओम ह्रीं मर्मकर्मकराय नमः स्वाहा ओम हैं ह्रीं क्लीं हर्मकर्मकराय नमः स्वाहा ओम हैं ह्रीं क्लीं ओम हर्मकर्मकराय नमः स्वाहा ओम हैं ह्रीं क्लीं हर्मकर्मकराय नमः स्वाहा ओम हैं ह्रीं क्लीं हर्मकर्मकराय नमः स्वाहा ओम ह्रीं क्लीं हरमर्कटमर्कटाय नमः स्वाहा ओम ह्रीं क्लीं हुं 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 हरमर्कटमर्कटाय नमः स्वाहा ओम ह्रीं क्लीं ओम हरमर्कटमर्कटाय नमः स्वाहा बोलो श्रीमन्महा हनुमतये नमः ओम अतिथे मुग्गस्वा अनुमते मुग्गस्वा सरस्वती देव सविता वशविघ्न दिव्योषधाय केतकेतुना पुनन्तु माम् नवग्रह अवनाक्ष्य कर्म करिष्ये बोलो सूर्यग्रह भगवान की जय। चपनि सूर्यग्रहादि दोष निवारणार्थम सूर्य होमम अहम करिष्ये ओम सूर्याय नमः ओम कृष्णेन वा निवेशन्न व्रतं मच्चञ्च हिरण्येन सवितो देवो यान भुवनानि पश्यन् स्वाहा ओम हां ह्रीं ओम श्रीमन्महा ओम हां ह्रीं क्लीं चंद्रमसे नमः स्वाहा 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 ओम हां ह्रीं चंद्रमसे नमः स्वाहा ओम हां ह्रीं क्लीं हुं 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 ओम हां ह्रीं क्लीं हुं महाप्रत्यंगिराय नमः स्वाहा ओम हां ह्रीं क्लीं हुं महाप्रत्यंगिराम्बिकाय नमः स्वाहा ओम हां ह्रीं क्लीं हुं महाप्रत्यंगिराम्बिकाय नमः स्वाहा ओम हां ह्रीं क्लीं हुं महाप्रत्यंगिराय नमः स्वाहा ओम हां ह्रीं क्लीं हुं महाप्रत्यंगिराय नमः स्वाहा ओम हां ह्रीं क्लीं हुं महाप्रत्यंगिराय नमः स्वाहा ओम हां ह्रीं क्लीं हुं हरमर्कटमर्कटाय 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 नमः स्वाहा
ఓం హాం హ్రీం క్లీం హుం అర్మర్కర్మకరాయ నమః స్వాహ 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 బోలో శ్రీమన్ మహాకాళి మాతా కీ జై అన్ని కలుపుకొని నవగ్రహాల హోమానికి చెప్పండి. సూర్యగ్రహాది సూర్యగ్రహాది దోష దోష నివారణార్థం నివారణార్థం సూర్యహోమం సూర్యహోమం అహం అహం కరిష్యే. కరిష్యే. ఓం సూర్యనారాయణ స్వామినే నమః. ఓం ఆ కృష్ణే నమః. ఓం శ్రీమన్మహా సూర్యగ్రహదేవతాయ నమః. ఓం ఆ కృష్ణే నమః. నివేశన్నవృతం మచ్చంజ హిరణ్యేన సవితో దేవో యాన భువనాని పశ్యన్న స్వాహా. ఓం హాం హ్రీం రమసా సూర్యాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం రమసా సూర్యాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం సూర్యాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం సూర్యనారాయణ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం సూర్యనారాయణ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం ఫట్ సూర్యనారాయణ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం ఫట్ సూర్యనారాయణ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం సూర్యనారాయణ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం హం సూర్యనారాయణ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లీం సహ సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం బోలో సూర్యనారాయణ భగవానికి జై. చంద్రగ్రహం చంద్రగ్రహాది చంద్రగ్రహాది దుర్దోష దుర్దోష పీడ పీడ పరిహారార్థం పరిహారార్థం చంద్రహోమం చంద్రహోమం అహం అహం కరిష్యే. కరిష్యే. అన్నీ ఎన్నవదండ. ఓం హాం హ్రీం గ్రం సూర్యాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం రమసా సూర్యాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సా సూర్యాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సా సూర్యాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సా సూర్యనారాయణ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సా సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సా సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సా సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సహ సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సహ సూర్యనారాయణాయ నమః స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సహ సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం హాం హ్రీం క్లౌం సహ సూర్యనారాయణాయ స్వాహా. ఓం